ꯑꯣꯖꯥ ꯁꯤꯗ ꯑꯩꯈꯣꯏ ꯀꯔꯤ ꯈꯨꯕꯝꯅ ꯁꯣꯝꯒꯤꯁꯤꯅ ꯇꯥꯏꯕꯪꯄꯥꯟ ꯁꯦꯝꯕꯤꯔꯤꯕ ꯇꯦꯡꯕꯥꯟ ꯃꯄꯨ ꯃꯥꯒꯤ ꯖꯒꯥꯅꯦꯕꯀꯣ ꯑꯗꯨꯒꯤ ꯈꯨꯕꯝꯅ ꯃꯥ ꯍꯥꯟꯅ ꯇꯧꯔꯒ ꯃꯈꯥ ꯇꯥꯕ ꯂꯣꯏ ꯇꯧꯒꯗꯕ ꯃꯥꯒꯤ ꯊꯧꯔꯝ ꯂꯣꯏꯗꯅ ꯑꯇꯩ ꯄꯥꯏꯕ ꯄꯥꯏꯕ ꯌꯥꯗꯦ ꯌꯥꯗꯕ ꯃꯥꯒꯤ ꯃꯈꯥ ꯄꯣꯟꯕ ꯉꯥꯛꯇꯅꯤꯅ ꯂꯩꯕꯥꯛꯀꯤ ꯁꯤꯒꯨꯝꯕ ꯉꯝꯈꯩ ꯉꯥꯛꯄꯗ ꯑꯆꯧꯕ ꯊꯧꯗꯥꯡ ꯂꯧꯔꯤꯕ ꯑꯔꯥꯝꯕꯥꯏ ꯇꯦꯡꯒꯣꯜꯁꯤꯡꯅ ꯇꯔꯪ ꯏ ꯃꯔꯨ ꯁꯦꯡꯊꯣꯏꯕꯤ ꯀꯣꯡꯕ ꯄꯨꯡꯐꯥꯏ ꯈꯣꯡ ꯄꯨꯟꯁꯨ ꯈꯣꯡ ꯃꯌꯥꯏ ꯈꯣꯡ ꯆꯤꯡꯒꯣꯏ ꯅꯨꯡꯖꯦꯡ ꯌꯨꯝꯈꯣꯡ ꯅꯥꯎꯄꯤ ꯏꯔꯝ ꯈꯣꯡꯂꯝ ꯇꯔꯦꯠ ꯃꯄꯨ ꯂꯥꯏꯗ ꯏꯀꯧ ꯇꯝꯅ ꯀꯧꯊꯕꯤꯌꯦ ꯏꯔꯦꯜ ꯀꯨꯡꯗꯛꯅ ꯀꯨꯡꯕꯤꯔꯔꯣ ꯍꯥꯌꯦꯡ ꯁꯤꯗꯕ ꯄꯨꯡꯒꯤ ꯄꯨꯡꯂꯣꯏꯅꯕ ꯄꯛꯄ ꯀꯣꯛꯂꯦꯜ ꯀꯣꯛꯄ ꯁꯥꯗꯦꯟ ꯁꯥꯠꯄ ꯁꯤꯗꯕ ꯃꯄꯨꯏꯕꯣ ꯏꯔꯨ ꯏꯁꯦꯡ ꯑꯣꯏꯔꯒ ꯄꯥꯈꯪꯕꯒꯤ ꯏꯀꯣꯜꯗ ꯊꯨꯜꯂꯒ ꯏꯔꯨ ꯏꯁꯦꯡ ꯏꯔꯤꯛꯄꯨ ꯂꯩꯕꯥꯛ ꯃꯥꯏꯕ ꯈꯨꯔꯥꯏ ꯇꯥꯡꯕ ꯅꯤꯡꯊꯧ ꯃꯥꯏꯕ ꯆꯤꯔꯥꯏ ꯏꯟꯕꯅ ꯅꯥꯍꯩ ꯇꯥꯏꯔꯦꯜ ꯄꯨꯡꯐꯥꯏꯅ ꯅꯨꯡꯁꯦꯡ ꯏꯀꯣꯜꯗ ꯂꯨꯞꯇꯨꯅ ꯏꯊꯦꯜ ꯆꯥꯔꯛꯂꯕ ꯃꯇꯝꯗ ꯅꯃꯨ ꯇꯥꯏꯕꯪ ꯃꯔꯨꯞꯈꯤꯕꯤꯒꯤ ꯌꯥꯏꯐ ꯏꯔꯥꯠꯊꯣꯡ ꯂꯥꯛꯄ ꯃꯇꯝꯗ ꯅꯥꯍꯩ ꯇꯥꯏꯔꯦꯜ ꯄꯨꯡꯐꯥꯏꯅ ꯏꯔꯨ ꯏꯁꯦꯡ ꯏꯔꯤꯛ ꯏꯆꯨꯝ ꯃꯔꯤꯛꯄꯨ ꯏꯊꯦꯜ ꯆꯥꯔꯛꯂꯕ ꯃꯇꯝꯗ ꯏꯔꯨ ꯏꯁꯦꯡ ꯏꯔꯤꯛ ꯏꯆꯨꯝ ꯃꯔꯤꯛꯅ ꯃꯐꯝ ꯈꯨꯗꯤꯡ ꯇꯥꯔꯒ ꯐꯠꯇ ꯍꯥꯎꯊꯤ ꯄꯛꯂꯝꯕ ꯑꯃꯥꯡ ꯑꯁꯣꯏꯅꯔꯝꯕ ꯑꯋꯥꯕꯕꯨ ꯅꯪꯂꯝꯕ ꯃꯔꯤꯜ ꯁꯤꯠꯅ ꯀꯣꯛꯀꯅꯤ ꯆꯤꯡ ꯀꯣꯛꯀꯅꯤ ꯂꯥꯏ ꯀꯣꯛꯀꯅꯤ ꯆꯤꯡꯁꯦꯟꯅꯅꯤ ꯂꯥꯏ ꯁꯦꯟꯅꯅꯤ ꯑꯩꯈꯣꯏ ꯏꯀꯥꯏ ꯈꯨꯝꯅꯖꯔꯤꯕ ꯑꯉꯣꯝ ꯅꯤꯡꯊꯧ ꯏꯊꯥ ꯁꯪꯂꯦꯟ ꯁꯅꯥ ꯀꯣꯅꯨꯡ ꯑꯃꯗꯤ ꯂꯨꯆꯤꯡ ꯄꯨꯔꯦꯜ ꯃꯥꯏꯗꯧ ꯁꯅꯥꯃꯍꯤ ꯊꯧꯒꯜ ꯀꯥꯡꯂꯨꯞ ꯂꯣꯏꯅꯅ ꯑꯔꯥꯝꯕꯥꯏ ꯉꯁꯤꯒꯤ ꯏꯔꯨꯞꯄ ꯑꯁꯤꯒ ꯃꯔꯤ ꯂꯩꯅꯕ ꯑꯗꯨꯒꯨꯝꯕ ꯊꯧꯔꯝ ꯑꯁꯤ ꯑꯩꯈꯣꯏ ꯍꯧꯖꯤꯛ ꯍꯧꯗꯣꯛꯆꯔꯒꯅꯤ ꯑꯃꯁꯨ ꯁꯤꯊꯔꯝꯃꯦ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯊꯧꯔꯝꯁꯤ ꯍꯧꯖꯔꯛꯄꯁꯤ
싱오하기 부약하다고 끝질이니
lining home. Kuchina chingel samamtabu happy the morning lining home. The body no kayana mathogini hayrana. Athena loipo kaya shunaya. Irungala koi kaya shunaya happy hayrana. Mathogi kuya khadu kachri.
ꯂꯥꯏꯒꯤ ꯊꯧꯔꯝ ꯇꯧꯔꯤꯕꯅꯤ ꯃꯁꯤꯗ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯊꯧꯅꯤꯔꯒ ꯍꯩꯀꯠ ꯂꯩꯀꯠ ꯇꯝꯃꯀꯥꯟꯗ ꯑꯩ ꯍꯛꯆꯥꯡꯗ ꯂꯩꯔꯝꯕ ꯌꯦꯠꯅꯕ ꯂꯥꯏꯌꯦꯠꯅꯕ ꯐꯠꯇꯕ ꯈꯨꯗꯤꯡꯃꯛ ꯂꯣꯏꯅꯃꯛ ꯉꯁꯤ ꯍꯥꯏꯕ ꯅꯨꯃꯤꯠꯇꯩꯗ ꯀꯣꯛꯆꯔꯦ ꯍꯥꯏꯗꯅ ꯋꯥꯈꯜꯗꯨ ꯈꯟꯕꯤꯔꯒ ꯑꯗꯣꯝꯗ ꯂꯥꯏ ꯈꯨꯔꯝꯕꯤꯔꯒ ꯐꯤꯔꯣꯜꯗꯨ ꯄꯤꯒꯗꯕꯅꯤ ꯃꯁꯤ ꯃꯇꯝꯒ ꯑꯃꯨꯛꯇꯪ ꯄꯨꯛꯅꯤꯡ ꯇꯥꯕꯤꯌꯨ ꯂꯣꯏꯅꯅ ꯏꯀꯥꯏ ꯈꯨꯝꯅꯖꯔꯤꯕ ꯊꯦꯡꯉꯕꯁꯨ ꯊꯦꯡꯅ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯊꯧꯔꯝ ꯑꯁꯤꯗ ꯁꯔꯨꯛ ꯌꯥꯕꯤꯗꯅ ꯑꯄꯨꯟꯕꯗ ꯁꯥꯒꯠꯃꯤꯟꯅꯕꯗ ꯁꯔꯨꯛ ꯌꯥꯕꯤꯔꯤꯕ ꯊꯋꯥꯏ ꯃꯤꯔꯦꯜꯒꯤ ꯄ꯭ꯔꯁꯤꯗꯦꯟ ꯑꯦꯗꯚꯥꯏꯖꯔ ꯑꯩꯈꯣꯏ ꯐꯝꯕꯥꯛꯇꯛꯇ ꯂꯦꯡꯈꯠꯄꯤꯔꯛꯅꯕ ꯅꯣꯝꯂꯛꯆꯔꯤ ꯉꯥꯏꯕꯗ ꯏꯪꯉꯕꯅꯤꯅ ꯃꯔꯛꯇ ꯌꯥꯝꯁꯤꯜꯂꯛꯀꯅꯣ ꯍꯥꯏꯁꯤꯅꯤ ꯑꯗꯨꯕꯨ ꯂꯥꯡꯑꯣꯜ ꯑꯁꯤ ꯃꯇꯝꯒꯤ ꯂꯥꯡꯑꯣꯜꯁꯤꯅ ꯃꯇꯝꯅ ꯄꯣꯔꯛꯀꯅꯤ ꯍꯥꯏꯕꯗꯨ ꯇꯥꯛꯄꯗꯧꯅ ꯉꯁꯤꯗꯤ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯏꯃꯥ ꯂꯩꯕꯥꯛ ꯃꯅꯤꯄꯨꯔ ꯑꯗꯨꯛꯀꯤ ꯃꯇꯤꯛ ꯌꯥꯝꯅ ꯅꯨꯡꯉꯥꯏꯕ ꯋꯥꯠꯇ ꯄꯥꯗꯕ ꯅꯤꯡꯇꯝꯕ ꯂꯩꯕꯥꯛ ꯑꯃ ꯁꯣꯏꯗꯅ ꯑꯣꯏꯔꯛꯄ ꯌꯥꯕꯒꯤ ꯊꯥꯖꯕ ꯑꯃ ꯂꯥꯛꯂꯦ ꯍꯥꯏꯕ ꯇꯥꯔꯦ ꯃꯔꯝꯗꯤ ꯉꯁꯤꯒꯤꯁꯤꯅ ꯁꯥꯈꯤ ꯑꯣꯏꯔꯕꯅꯤ ꯑꯁꯤꯒꯨꯝꯕ ꯃꯐꯝ ꯑꯁꯤꯗ ꯌꯥꯝꯅ ꯂꯨꯔꯤꯕꯁꯦ ꯑꯩꯈꯣꯏ ꯏꯄꯥꯅꯥꯠ ꯏꯄꯨꯅꯥꯠꯀꯤ ꯂꯤꯛꯂꯝꯁꯤ ꯅꯠꯇꯅ ꯑꯇꯣꯞꯄ ꯂꯤꯛꯂꯝ ꯀꯌꯥ ꯑꯃꯗ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯃꯇꯝ ꯀꯌꯥ ꯁꯥꯡꯅ ꯃꯥꯡꯂꯨꯕꯅ ꯃꯔꯝ ꯑꯣꯏꯔꯀꯥꯟꯗ ꯉꯁꯤ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯃꯤꯀꯞ ꯃꯤꯔꯥꯎꯈꯣꯜ ꯇꯧꯅ ꯊꯜꯂꯕ ꯏꯔꯩꯕꯥꯛ ꯑꯃ ꯍꯥꯏꯕꯗꯨ ꯑꯣꯏꯔꯤꯑꯕ ꯉꯁꯤ ꯑꯁꯤꯃꯛ ꯍꯟꯗꯛ ꯊꯣꯛꯂꯤꯕ ꯃꯅꯤꯄꯨꯔꯗ ꯊꯣꯛꯂꯤꯕ ꯍꯟꯗꯛꯀꯤ ꯂꯥꯟꯐꯝ ꯑꯁꯦ ꯇꯁꯦꯡꯅꯃꯛꯀꯤꯗꯤ ꯑꯩꯈꯣꯏ ꯌꯥꯝ ꯆꯥꯎꯊꯣꯛꯆꯅꯤꯡꯉꯥꯏ ꯑꯣꯏꯅ ꯑꯔꯥꯝꯕꯥꯏ ꯇꯦꯡꯒꯣꯜꯒꯤ ꯏꯆꯤꯜ ꯏꯅꯥꯎ ꯏꯃꯥ ꯂꯩꯕꯥꯛꯄꯨ ꯅꯨꯡꯁꯤꯖꯕ ꯏꯃꯥ ꯂꯩꯕꯥꯛꯄꯨꯗꯤ ꯊꯋꯥꯏꯗꯒꯤ ꯏꯃꯥ ꯂꯩꯕꯥꯛꯅ ꯍꯦꯟꯅ ꯂꯨꯏ ꯍꯥꯏꯅ ꯈꯟꯖꯕ ꯃꯌꯥꯝ ꯑꯃ ꯂꯩꯔꯝꯕꯅ ꯉꯁꯤꯗꯤ ꯉꯁꯤꯒꯤ ꯇꯥꯡꯀꯛꯁꯤꯗ ꯑꯩꯈꯣꯏ ꯃꯁꯦꯟ ꯎꯅꯕ ꯐꯪꯂꯤꯕꯅꯤ ꯀꯔꯤꯒꯨꯝꯕ ꯑꯔꯥꯝꯕꯥꯏ ꯇꯦꯡꯒꯣꯜ ꯂꯩꯔꯝꯗ꯭ꯔꯕ ꯉꯁꯤꯒꯤ ꯂꯩꯉꯥꯛꯅ ꯂꯦꯝꯅ ꯊꯥꯗꯣꯛꯂꯝꯂꯕ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯀꯔꯤ ꯑꯣꯏꯔꯝꯒꯅꯤ ꯍꯥꯏꯕꯁꯦ ꯇꯝꯕ ꯉꯝꯗꯕ ꯐꯤꯕꯝ ꯑꯃꯗ ꯂꯩꯔꯝꯃꯕꯅꯤ ꯍꯥꯏꯇꯥꯔꯦ ꯑꯗꯨꯅ ꯉꯁꯤꯗꯤ ꯑꯗꯨꯒꯨꯝꯕ ꯀꯌꯥꯗꯣ ꯊꯥꯗꯣꯛꯇꯨꯅ ꯉꯁꯤ ꯍꯨꯝꯅꯤ ꯃꯔꯤꯅꯤꯒꯤ ꯃꯃꯥꯡꯗꯒꯤ ꯑꯔꯥꯝꯕꯥꯏ ꯇꯦꯡꯒꯣꯜꯒꯤ ꯏꯆꯤꯜ ꯏꯅꯥꯎꯁꯤꯡꯁꯤꯅ ꯑꯩꯈꯣꯏ ꯍꯧꯖꯤꯛ ꯄꯥꯡꯊꯣꯛꯆꯔꯤꯕ ꯖꯒꯥꯁꯦ ꯑꯁꯨꯛꯄ ꯖꯒꯥ ꯑꯃ ꯑꯣꯏꯅ ꯂꯩꯔꯝꯕꯅꯤ ꯑꯁꯨꯛꯄ ꯖꯒꯥ ꯑꯃ ꯑꯣꯏꯅ ꯂꯩꯔꯝꯕꯅꯤ ꯑꯗꯣ ꯃꯁꯤ ꯑꯔꯥꯝꯕꯥꯏ ꯇꯦꯡꯒꯣꯜꯒꯤ ꯏꯆꯤꯜ ꯏꯅꯥꯎꯁꯤꯡꯅ ꯑꯉꯝꯕ ꯊꯥꯛꯇ ꯍꯣꯠꯅꯗꯨꯅ ꯃꯦꯆꯤꯟ ꯊꯥꯗꯗꯨꯅ ꯇꯦꯝꯊꯣꯛꯇꯨꯅ ꯁꯤꯠꯄ ꯁꯦꯡꯕ ꯇꯧꯗꯨꯅ ꯑꯃꯁꯨꯡ ꯑꯀꯣꯏꯕꯁꯤꯗ ꯂꯥꯛꯀꯗꯧꯔꯤꯕ ꯏꯆꯦ ꯏꯆꯜ ꯏꯃꯥ ꯏꯗꯣꯜ ꯃꯔꯨꯞꯄꯥꯡꯁꯤꯡꯒꯤ ꯅꯤꯡꯕ ꯊꯨꯡꯅꯅꯕꯒꯤꯗꯃꯛꯇ ꯍꯔꯥꯎꯃꯟꯕꯒꯤ ꯄꯤ ꯑꯃ ꯇꯥꯏ ꯀꯔꯝꯕ ꯄꯤꯅꯣ ꯍꯥꯏꯕ ꯃꯇꯝꯗ ꯉꯁꯤꯗꯒꯤꯅ ꯆꯍꯤ ꯀꯌꯥꯒꯤ ꯃꯃꯥꯡꯗ 2008ꯇ ꯃꯇꯝꯗꯨꯒꯤ ꯑꯍꯟꯁꯤꯡꯗꯨꯅ ꯇꯥꯈꯤꯕ ꯄꯤꯗꯣ ꯆꯞ ꯃꯥꯟꯅꯅ ꯑꯩꯁꯨ ꯉꯁꯤ ꯇꯥꯏ ꯃꯇꯝꯗꯨꯗ ꯅꯣꯡꯈ꯭ꯔꯪꯏꯍꯟꯕꯁꯦ ꯑꯩꯈꯣꯏ ꯏꯃꯥꯟꯅꯕ ꯑꯩꯈꯣꯏ ꯍꯧꯅꯔꯒ ꯁꯨꯃꯥꯏꯅ ꯇꯧꯗꯅ ꯑꯩꯈꯣꯏ ꯃꯩꯇꯩꯒꯤ ꯁꯤꯒꯨꯝꯕ ꯑꯃ ꯂꯩ ꯍꯥꯏꯗꯅ ꯑꯩꯈꯣꯏ ꯏꯍꯜꯂꯨꯁꯤ ꯀꯥꯏꯅ ꯑꯩꯈꯣꯏ ꯆꯠꯂꯦ ꯅꯤꯡꯁꯤꯡꯉꯤ ꯑꯁ꯭ꯋꯥꯏꯗꯅꯤ ꯑꯍꯟꯁꯤꯡ ꯈꯔ ꯐꯝꯃ ꯂꯩꯔꯝꯃꯦ ꯑꯗꯣ ꯑꯩꯈꯣꯏ ꯂꯥꯛꯄꯗ ꯑꯍꯟꯁꯤꯡꯗꯣ ꯀꯞꯄꯦ ꯏꯕꯣ ꯅꯣꯏ ꯂꯥꯛꯏꯔꯥ ꯍꯥꯏ ꯅꯣꯏ ꯀꯅꯥꯗꯩ ꯀꯔꯤꯗꯩ ꯄꯥꯎ ꯇꯥꯔ ꯂꯥꯛꯏꯅꯣ ꯍꯥꯏ ꯁꯨꯃꯥꯏꯅ ꯇꯧꯗꯅ ꯑꯩꯈꯣꯏ ꯀꯩꯒꯨꯝꯕ ꯋꯥꯔꯤ ꯑꯃ ꯇꯥꯕꯗꯤ ꯑꯩꯈꯣই ꯂꯥꯛꯆꯕꯅꯤ ꯑꯗꯣ ꯍꯥꯏ ꯀꯥꯟꯗ ꯑꯗꯨꯒꯤ ꯆꯍꯤꯗꯨꯒꯤ ꯑꯣꯏꯅ ꯑꯩꯈꯣꯏ ꯃꯤ 6 ꯀꯩꯅꯣ ꯂꯨꯞꯈꯤ ꯑꯗꯨꯅ ꯑꯩꯅ ꯍꯥꯏꯖꯅꯤꯡꯕꯗꯤ ꯃꯇꯝ ꯈꯣꯡꯂꯩ ꯍꯥꯏꯗꯣ ꯌꯧꯔꯛꯇꯅ ꯉꯁꯤ ꯑꯩꯈꯣꯏ ꯂꯤꯁꯤꯡ ꯀꯌꯥ ꯉꯁꯤꯗꯤ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯏꯄꯥꯅꯥꯠ ꯏꯄꯨꯅꯥꯠꯇ ꯍꯟꯖꯜꯂꯦ ꯑꯗꯨ ꯈꯦꯠꯅꯕꯁꯤ ꯃꯥꯂꯦꯝꯗ ꯂꯩꯔꯤꯕ ꯂꯩꯕꯥꯛ ꯄꯨꯝꯅꯃꯛꯇ ꯀꯩꯗꯧꯋꯤ ꯖꯄꯦꯅꯤꯁ ꯍꯥꯏꯔꯁꯤ ꯖꯄꯦꯟꯗ ꯑꯇꯣꯞꯄ ꯂꯥꯏꯅꯤꯡ ꯂꯥꯛꯄ ꯃꯇꯝꯗ ꯂꯥꯛꯏꯕ ꯑꯇꯣꯞꯄ ꯂꯥꯏꯅꯤꯡꯗꯨ ꯑꯣꯏꯅ ꯅꯩ ꯑꯣꯠꯈꯤ ꯂꯝꯗꯝꯁꯤꯗꯗꯤ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯏꯄꯥꯅꯥꯠ ꯏꯄꯨꯅꯥꯠ ꯆꯠꯆꯕ ꯑꯣꯏꯅ ꯑꯣꯠꯈꯤ ꯃꯤꯒꯤꯗꯃꯛꯇꯀꯣ ꯑꯗꯨꯅ ꯉꯁꯤꯗꯒꯤꯗꯤ ꯑꯩꯈꯣꯏ इहꯟꯕ ꯑꯁꯤꯗ ꯑꯩꯈꯣꯏ ꯏꯄꯥꯅꯥꯠ ꯏꯄꯨꯅꯥꯠꯇ ꯍꯟꯖꯜꯂꯁꯤ ꯃꯁꯤ ꯍꯟꯖꯜꯂꯦ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯑꯩꯈꯣꯏꯗ ꯏꯄꯥꯅꯥꯠ ꯏꯄꯨꯅꯥꯠꯇ ꯍꯟꯖꯜꯂꯦ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯑꯩꯈꯣꯏ ꯀꯅꯥꯒꯨꯝꯕ ꯂꯥꯏꯅꯤꯡ ꯑꯃꯠꯇꯕꯨ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯍꯟꯊꯕ ꯍꯨꯔꯥꯟꯕ ꯑꯃꯠꯇ ꯇꯧꯕ ꯌꯥꯗꯦ ꯃꯔꯝꯗꯤ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯁꯅꯥꯃꯍꯤ ꯂꯥꯏꯅꯤꯡꯗ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯁꯅꯥꯃꯍꯤꯒꯤ ꯏꯅꯥꯠ ꯂꯥꯏꯅꯤꯡꯗ ꯀꯅꯥꯒꯨꯝꯕ ꯑꯃꯠꯇ ꯍꯟꯊꯕ ꯅꯠꯇ꯭ꯔꯒ ꯍꯨꯔꯥꯟꯕ ꯊꯕꯛꯁꯦ ꯃꯁꯤ ꯑꯩꯈꯣꯏ ꯄꯟꯗꯦ ꯑꯗꯨꯅ ꯃꯇꯝ ꯈꯣꯡꯂꯩꯒꯤ ꯃꯇꯨꯡ ꯏꯟꯅ ꯉꯁꯤꯗꯤ ꯀꯩꯗꯧꯔꯦ ꯂꯁꯤꯡ ꯃꯐꯣꯜ ꯂꯨꯞꯈꯤꯅꯤ ꯅꯨꯡ ꯇꯥꯎꯔꯛꯀꯅꯤ ꯍꯥꯏꯕꯗꯨꯅꯤ ꯉꯁꯤ ꯑꯩꯈꯣꯏꯗ ꯇꯧꯔꯛꯏꯁꯤ ꯀꯅꯥꯒꯨꯝꯕꯅ ꯍꯜꯂꯦ ꯅꯨꯡ ꯇꯥꯎꯔꯛꯀꯅꯤ ꯀꯣꯏꯂꯥꯁ ꯊꯥꯕꯗꯨꯅꯤꯅ ꯅꯠꯇꯦ ꯏꯆꯤꯟ ꯏꯅꯥꯎ ꯃꯌꯥꯝ ꯂꯁꯤꯡ ꯃꯐꯣꯜ ꯍꯥꯏꯕꯗꯤ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯃꯤꯃꯥꯡꯗ ꯂꯩꯕ ꯀꯔꯤꯅꯣ ꯈꯪꯗꯕ ꯑꯍꯜ ꯂꯃꯟꯅ ꯇꯧꯔꯝꯃꯦꯅ ꯄꯪꯇꯧꯗ ꯇꯧꯕ
पंचत चटपा करी वो खंगदबा लसिंग मोइना तावरगा मफूलमना कोंबोनगुना तावर लेरबा मैमदो मधु मुट्रकाना थमोई नुंगदा लेबा थमोई नुंगदा हाइसिनी नुंगदा लेबा असेंग मसुमदो थोलकनी हाइ थोलैसि इबदो पाखंग मना मैतै पुरमकी मित्त थुम थाकनी न पुयादे रमे हाइ ngasi akoi arambai sinau jing kanano karino kadaidagino larik taminar punate lekai punak punate kalim to pulak punate adu bokoi lebak ini ngasi pulis ni masini matam ge khonglais masina koi na thai ga chat pa roi adu na sugum laba ibudum na pira ba matam masida koi asum bugi damakta koi horokpam koi ipana di punat ki damakta koi khongkhom channel ni no mathok tai मैतै पुनमक अखोय अमना अमबु याम नुसिनबा मतंगी मतुंगिना लाक्ससनी अखोय मोय बो खोयना नमफुदा सहीबो हुनबा मत यादे ngasi अखोय ईदा यारक्तदनी ngasi अखोय नि पानाय पुनाता लाइस कना गुममते इंजन भरने सिनाव मैम इंजन भरा ngasi सी लाकने जी इंजन दे लाक्तबे यारोय हाइब्रने हाइदे लाइसनी करिगिनो येंगो इंडिया से सेकुलरिज्म होरे सनिंग में लाइनिंग चटपे यारे राइट टू रिलीजन लेरे सनिंग में लाइनिंग चटपे यारो मतम से कनागुम लाइनिंग खरेदी सेन यामना थादर कांदा मागी लाइनिंग संतोंगना बहोने सौ लाइनिंग के आमा मागी लाइनिंग दो खंगना बहोना सौ सेन थादे दो अखोय मैतै इपाय पुगिना लाइनिंग सनामी लाइनिंग दे अखोय सेन थादरुब नते अमा तरुब नते अदु ngасai na habado thamoi nungde yarakta ipa ipuduna matamduda suron tare phawdi haidana wasa suron tare tagi nongmasu waloi nongmasu heloi haidana wasa kibuduna ngasi koi lais aduna yamna ngakpa masu lei kana gumana mitopta lining santoi akhoi gi maitai haiba phurupsi angakpa phurumani मैतै लाइनिंग सासेन हाइनरिनि मैतै लाइनिंग सन्तोइनि अतोपदा सन्तोब नतेको मैतै लाइनिंग सन्तोइ मैतै ओइसे हाइनरिनि अनगक फुरुब असिदा ngasi masing yamlaba tenglo isnau sing amari mai bel sing puna mona koi मैतै ना लाइनिंग gi damuk ne na siraba matam asina koi horok phang gi damakta koi na ngasi gumba koi na थोगांग याबसे कोई मपुना इबो पाखंग मना कोई बच्चों माइकै लमजिंग बिरगा माइ पाक इरै बाय फुरुकी गई गुम खरदंग हिंगिंगै द कोई तोबो ngंबो एसी हारेगा मतंग साइड टेंशन के कंगलै पाकना इबो पाखंग मना लाइदो सना मैना याई फुले आराम बाय तेंगोन याई फुले तो कोना लाउसे अकोई माइ पा मतुंग द सिनाव मेम को माइ पा मतुंग द लाउसे याई फुले Hawai Milengi Pongnam Sanandi Waktu kami dah menyebutkan. Masih, jangan kerana berkorong. Kalian di sana domain. Domain lah simak tada. Nongkrong ihan ba, pada hamba. Ipai pun sina kamang kita lalamba salamba mata kaya bu. Sumpah na bagi bagi amang uela masih. Sauraba, aduki mati mukul lay rabat orang persidi. Jadi ayah kita ambil dari sendiri bang, amang kalian sendiri bang. Namun sana masih mukul lay sing amang kau. Kalau nazari bang, pengatungan dari masing amade. Arambai Tengolgi Commander Singh Nama kaya ki physical lalo jariba kai pilip namako Hawai Milengi Maitai jadi Kamol sirene kai nazar galo na ko onjar Masing-masing iram da masida sahi ahum henjelak laba hajelak laba kari dangai loi gani khang daba phatraba kana kum kharagi sarauram da iram da masi लाल सुंदर कोई लेरे सेना का सीधा कोई पुंसिन बयाद न लेरे इरम द मसिया लेकर सत्ली को रे जासे
इरुप्पा मतमदा इहन्बा मतमदा थमोय यावना इरुप्पा इहन्बगी मथौ तार पंगतौ तौबा पमान मानबा मिट हराव या हराव मानबा मसत्तगी नाथैरकांदा असेंबा सुम्बा हाइबा थमोयने याना थबक खुदिमक मांगजिन थाना तौगदबन थबक खुदिमक थमोयबा सेंद्रबा माय पाक थिंगन पुनसिनबा मो याद्रबा मनिंग हनगने अइना ख्वाइदगी सावरे खल्लबा अइना ख्वाइदगी तोलबा ओइरगने अइना ngang ताव मोयना ngang खंगे खल्लबा महक मनिंग लेहोगने मियोय बाई खोयना नापन मांग थारगा मियावगी थबक तौरबा अइ मनिंग हनथरकने नापल हाइबसिना पुनसिनबा यादनबगी नापोनबा वाटपगी मसक अमा अदुमक ताक्तुन लै अखोय ngasi pusinadaba yadabagi tangkap tanja yorokpa matamda akhoi lining lamsat haibase khwaidagi marukoi khwaidagi maroi ba lining lamsat ama tawrokpa matamda karigi aphai khara khaktamak tawgadagi numit tukaktada akhoi tawgadra ngasidi laibak yamna phaba numit ama khak oi ngasigi phamphak thaksida akhoi busamarak hanna takpiba ngamba akhang ngai mayam amna tillaba mikuk asigi tanja lawjarakanda नोंखं इहन बकरीनो इसागे लाइनिंग लमजत करीनो हाइबसे अखोय मतम सपदा लोइजिंग लोयादा मयाइदा मताइदा मफम खुदिंग मक्ता अखोय गे लाइनिंग लमजत संतोकपरी मथौ तारी खंगनबगी मथौ तार मथौ अदुना तारकबा मतमदा असेंबा असुमदु खंगकपा मतमदा मसा मथंतना अदुमक लेखा हौगलकलगनी मथंतना मथौ तोलगनी नंफुदा ममा लेबा नुसी हंदे याबनती इमालेबा करीनो इमालेबा कनाना कलबे मसीगी मिरोला सीगी दमक्ता कनाना हौखिबे इपु इपासिना करमने इमालेबा कलम की वारी सिंगल लीदोना एकोय खुदी मखमिनबा मतौ तारे असीगमबा तफम थोपा थवाय कया मतम सांगना थैरुबना ngasiदी yeknabana एकोय थक्ता लंदारतुना एकोय मताय लंदम सिंदा तोंगा तोंगा मफम कया द पिरांग पिरोइना मखुंगम ngا पंगमनबा सीबंगमद्रा थवाय बुखुदुन पिरांग पिरोइना हिंगमिय कया लै ngasiदी मफम मसिदा आरामबागी नुसिरबा फिजी लललेबा इसा कया पुसिंथाना दुना लाउरी खोंगे हाई मखोय खोले लासिना कापा लेखरकांदा बोम थादा लेखरकांदा लाजेना लेखरकांदा आरामबाई तिंगोना कदाई कदाई द कमाई हिंगी हाइबा कनाना हंगले कनासो हंगदबगम तौरे मखोय करम न लेले मखोय कदी सारी करम तौरी मखोय कनाना कोली मखोय न कदी खल्ले एखोय नैनदबगम तौरे तुंगी मिरोला मथममनबा होनरकपदा एखोय खुदिमके अपुनब थौना पांगन मथौ ताय अखोई मिरोना ngasiगी इमालेबा इरमदम से कलमद्रा बैरै जासे तुंगी मिरोना अखोई इफमदा लै कटपदि लायरदना तवैदबा थबक तौरकपसु याय इमालेबा कनाना मांगहली हंगम मतमदा अखोइना कलौद्रबदि कनाना मांगहली खुमौगनी मधु अखोई थमोइदा मधु वाहंग होइना हंगगा इसाना पाखु पिबा ngamlagadaba mikuk amakak ओय असिगुमबा तंजा ताफम मसिदा अखोई असिगुम्बा नोंखं इहनबगी थौरम सिदा नत्तना तोंगान तोंगान मफम कयादा चत्तुना मसिगी मतांगदा ममुत्ताना थमोय मनुंग यौना काचिन कोया यौना ताकपीबा तंबीबा वारी लीबा चंगे हारिबा सिगी मतांगदा थोदों हेदोना खंग हैरबा मयाम अमा लैरबनिना ngasiगी मखोयदगी पाक्ताक लौतुना तुनिंदबा ngamnanaba इमा लेबा कनबा ngamnanaba होनबदा अखोय खोदिमकी अचौबा थौदांग लै इमालेबा की दमक लावा खोलाउदा अमत तोयबा खोलाउ लाउगदबने ngहा की अब थबक थोरम द पंतौ तौदा पांगन थुदे फगे महोता थुदे इरमदम से कन्न बहनबदा अखोय करी मथौ ताई कोक खनरबा कांदा अदो कोलबा खोंगम अमखक्तदा अदोगुम एजेंडा अमखक्तदा अखोय सब मानना इमालेबा कन्ननबगी दमक होन अमिनगदबने हाबो वाफमजी थवाई मिरेंगी माइकैदेगी थमोय छेंगने थमदबगा लोइनना असिगुमलबा चीरबा तंजा मिको कोइबनिना यामना सांग हेना ngangningba thangoi kaya ama leragaso akhoi khudimak asigumba tanja ama anauba tanja ama muklakpa kanda makha taba wakhalon thamoi jage ngasi idamak tadi hairiba wahai kharasina tesinjabaga loinana
तोलबिना हवाई मेरे ना मतम सुपदा मणिपुरी लोइजुन लेया खुदिंग द माया पम पानना ओक्टो अमग लोइनना मियाम द गितरे के सिंजा तरा सिंजा नीदुना खाइदुना मसा कया दु मपिबुक थनबो कोना जबा अमोइना ngasiदी हवाई मेरे नि मफम खुदिमक तलाउ जब खोलाव मखदं नुंसिरब खुदिगी ललोइ पेचासा तखोगे पुण्य ममागा अमदि फबाक त लेखत पिरिबा ओजा गुरु खुदिमक नुंसिरब इसा खुदिमक पुण्य अमक्तंग दे खुमिनसी खोलाव से अखोइना करम न लावे हाबदो ngasiगी मिकप तंजा सिदा एहा लाउजरके पुनमना सिगुम्बा खोलाव से पुण्य अमक्तंग लाउमिनसे एहा ना मणिपुर मागी मसासिंग अखोइ अमत ओइना हाइरप मतमदा पुनमना पुलसी हाइना खुम्बिरकनी एहा असिगुम्बा खोलाव से लाउजरके पुनमना खुम्बिगनी मणिपुर मागी मसासिंग अखोइ अमत ओइना मणिपुर मागी मसासिंग अखोइ अमत ओइना मणिपुर मागी मसासिंग अखोइ अमत ओइना यांगई पिक्की प्रेसिडेंट इबिरिबा सिंगाखम मेगाचंद्र बुसु सिंजलांगजरे बुसिंगी माइकैदगी आरामना ओक्सरी लोइना ngasiगी थोरमसी सिनगलांगदा चौबो थोदांग इबु थाउ इबु नो नुंसिबा हा